झीसं न्ह्याबलें नं ई अनुसार झीत न्ह्याका यंकेगु कुतः नं यायेमाः हं। अथे ला ई अनुसार न्ह्यावने मफुत धाःसा झीपिं ल्यूने नं लाइ हं। उकिं ई अनुसार झीपिं न्ह्याबलें नं न्ह्यावनेगु कुतः नं याये। नेपाल मण्डल टेलिभिजनया नेवाः कलाकार म्हसीका ज्याझ्वः न्ह्याकेत वयेत्यनागु दु जि शोभा नाप ज्वजलपा। हजुर, थौं थन पाहां खं झायाच्वनादीगु दु आशिषमान नकःमिजु। दकलय् न्हापां ला छितः थौंयागु कलाकार म्हसीका ज्याझ्वलय् दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। सुभाय्, अले ज्वजलपा सकल नेपाःमि भाजु मय्जुपिन्त। छिसं दु नि थ्व कलाकार क्षेत्रय् पलाः न्ह्याकाच्वनादीगु दु। दकलय् न्हापांगु गुपति खः छकः लुमंकादिसँ ले। लुमंके म्वाः, व न्ह्याबलें जिगु नुगलय् दुने दुगु जुल, मखु ला। व चाहिँ मिखाया अजलं धाःपति म्ये, मिखाया अजलं छंगु हिसि दुगु पहलं छंगु जिमि बुवानं, हजुर, संगीत तयादीगु म्येके चाहिँ जि साइड डान्सर, उके चाहिँ जि एज अ हिरोइन ज्या यानागु मखु कि, साइड डान्सरय् चाहिँ याना चाहिँ जिगु पति कला क्षेत्र स्टार्टिङ धाये धायेमाल का ला, व जुल। अले उबलय् चाहिँ जि मेकअप याना वये धुंकाः चाहिँ जितः भाइकाजी महर्जन, हजुर, हजुर। नयन अंकल धाःगु बानी, हजुर। वय्कलं चाहिँ जितः चाहिँ मय्जुया हिसि धाःपति, हजुर। भिडियो एल्बमय् चाहिँ फ्रन्ट पेजय् जिगु पोस्टर तयेत वय्कलं जितः खँ ल्हानादिल। अले जितः चाहिँ अभियसली छाय् म्हाः धायेगु ला, अयो बांलाःगु पति ह्वःताः चूलाःगु जूलिं चाहिँ जिं न्ह्याये धकाः धया। अले व चाहिँ जिगु पति फर्स्ट नेवाः भाषाया पति अथे चाहिँ दक्ष न्हापांगु पलाः जुल। हजुर। मनराजा नकःमि दाइ, वय्कः ला तसकं सेलाःम्ह संगीतकार खः। अले छिसं मचाबलय् नं म्ये हालाच्वनादीगु दु। आः थौंकन्हय् नं उखुन्हु तिनि म्ये हालादिल। संगीतलय् मलासे थ्व कलाकार क्षेत्रय् गुकथं लाः वल ले? संगीत धाइबलय् चाहिँ न्ह्याबलें नृत्य, वाद्यवादन, अले गायन जुइ हं, मखु ला। हजुर। छगू न छगू नृत्यपाखें जि स्वापू दय्काः थुके वयागु जुल, हजुर, वया जुलिं चाहिँ संगीतं तापाक ला धाये मिले मजू। हजुर। अले जिं न्हाचः धया नि, मखु ला, व फोटो स्वयाः चाहिँ जितः आरएम नकःमिजुं नं चाहिँ प्याखंया लागि चाहिँ जितः अफर यानादीगु खः। अले नकर्मी नकर्मी जूलिं चाहिँ छिपिं थः ला खः ला धकाः नं न्यं जितः नं। हजुर, हजुर। हजुर, अथे चाहिँ छुं हे मखु, लिपते आः वयाः चाहिँ जिमिगु पति मन यक्व हे लिक्क लात, मखु ला। हजुर, हजुर। अले न्हापा मचाबलय् म्ये हाला, जि दुर्गालाल श्रेष्ठजुयागु रचना, जिमि बुवायागु, बायागु हे संगीत लसय् चाहिँ जि म्ये हाला। उबलय् चाहिँ, उबलय् नं जितः चाहिँ के धाःसा, जि उबलय् म्ये हाःसां नं जितः कन्फिडेन्स चाहिँ म्ये हालेगुलिं मरु छु। ए, हजुर, हजुर। अले वया जुलिं चाहिँ ग्रुपय् म्ये हाला। अले गुलि म्ये चाहिँ जि कोरसय् नं हाः वना बाया लागि ग्वाहालि ला। व चाहिँ जिगु पति इच्छा सिनाः नं जिमि बायात याये फुगु जिगु पाखें ग्वाहालि किसिमं नं याना। अले तर लिपा चाहिँ जब जिं न्याला ब्यां धाःगु जिगु पति दक्ष न्हापांगु संकिपा म्हिता, अले जितः सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं यय्कादिल, उबलय् चाहिँ जि सिनेमा क्षेत्रय् अप्वः सक्रिय जुल का। ए, हजुर, हजुर। हजुर। अले छिसं जिगु फिगर कोका कोला नं म्ये हालाच्वन, म्ये हालादिल। व गुकथं छिसं छु ल्हाः लावल छकः धयादिसँ ला, गथे खः? मेरो फिगर कोका कोला धाःगु म्ये चाहिँ तसकं हे बय्बय् जुल उबलय्। अले व जूबलय् चाहिँ पब्लिसिटी स्टन्ट धकाः चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ नेवाः म्ये नं छकः छुकी रेकर्डिङ याये धकाः धाल। अले जिमिसं नं छाय् म्हाः धाये, मखु ला, छाय् धाःसा नेपाल भाषाय् नं न्हू म्ये छपु दइ नि धयाः चाहिँ अले ज्यू धकाः धयाः अले मदन कृष्ण तबानं चाहिँ उकेत नेवाः भाषां च्वयादिल। अले यमन दाइ व, यमन दाइ नं हाले जुल। अले मिसा चाहिँ सुनां हाली ले धकाः धाल छु। अले गन गन थौं हाली धयाः जितः, जि हाली धयागु मखु छु, जितः चाहिँ घ्वाना हःगु छु खास चाहिँ। जि चाहिँ ल्यूने ल्यूने सुलिउ मखु ला, जितः चाहिँ घ्वाना हल। अले का धाये धाये, तर एकदम थाकु व म्ये हाले सिक्क हाई रेन्जय् दुबलय् थाकुल। थाकुसां नं जिं लाइभ ला हालेत जितः एकदमै थाकु आः नं। तर रेकर्डिङ यानाबलय् चाहिँ ब्रेक ब्रेक टुक्रा टुक्रा याना हालेबलय् चाहिँ ठिकै जुल, मनूतय्सं व नं यय्कादिल ला। जि चाहिँ भचा लकी धायेमाः का। हजुर। थ्व कोका कोला म्ये छिं म्हितादिल। हजुर। छिगु फिगर त नं ठ्याक्कै ल्वःपति लात। उबलय्। छिसं संकिपा ग्वःगु ति म्हितादिल लुमंगु, याःगु नं छिसं म्हितादिल, जि नेपाली, नेवाः, नेपाल भाषा चाहिँ जिं आःतक याइबलय् चाहिँ 13गू 14गू ति दत। 14गू ति। जुन नेपाली नं छिसं पलाः नेपाली चाहिँ 15गू ति दत। नेपाली म्हितेबलय् व थ्व नेपाल भाषा म्हितेबलय् छु पाः थें च्वं? खासै आः छु पाः धयागु ला खालि भाषा पाः खत ला। अले मेगु पाः धयागु चाहिँ भतिचा बजेटं याना जुइबलय् चाहिँ थन झीसं याइबलय् चाहिँ बजेट भचा कम। मखु ला, नेपाली भाषाया स्वयेबलय् सिना बजेट भचा कम जूबलय् चाहिँ झीपिं थः यक्व खटे जुइमाः। तर न्ह्याबलें जूसां चाहिँ थ्व चाहिँ जिगु छेँय् च्वना ज्या यानागु थें फिल जू। छु, थ्व चाहिँ झीगु पट्टि, जितः चाहिँ न्ह्याम्ह नाप न्ह्यागु खँ ल्हाये माःसां नं छगू बाउन्ड्री तये म्वाः थें च्वं का। झी थः थः जूलिं चाहिँ, दाइ जि थथे याना याये नि, दाइ थुकिं याये नि धकाः धाःसां नं ज्यू पट्टि जुल। व हे जूलिं चाहिँ मां भाय्‌या पट्टि ज्या याइबलय् चाहिँ धात्थें मां नाप च्वना ज्या यानागु थें चाहिँ ताय्‌का का। छिसं तुनि जुन नेपाल भाषाय् नं थःगु प्रतिभा न्ह्यब्वयाच्वनादीगु दु, नेपालीइ नं न्ह्यब्वयाच्वनादीगु दु। अन छिसं नं थःम्हेस्यां नं संकिपा दय्‌कादिल। व सोच गुकथं वल छकः धयादिसँ ला? जितः न्हापांनिसें चाहिँ छु, मनय् चाहिँ छु दु धाःसा, जितः जिगु पट्टि म्हसीका धयागु चाहिँ नेपाल भाषां जितः म्हसीका ब्यूगु खः। जितः दकसिबय् पहिला सुषमा नकःमि धाइम्ह सु ले धाइबलय् नेपाल भाषा प्याखंया छम्ह सेलाम्ह नकिं। नकिं धकाः म्हसियाच्वंगु जुल। अले जिं निरन्तरता बियु चाहिँ बिचय् जि पढाइ लागि ग्याप जुल, मखु ला। उबलय् जि न्यादँ मखु, न्यादँ हे जि प्यदँ ति जि ग्याप हे जुल, बिचय् बिचय् वयाः ला जिं ज्या याना। जितः न्ह्याबलें छु सोच छगू दु धाःसा, जितः म्हसीका ब्यूपट्टि ख्यलय् जिं नं छुं बीमाः। आः चाहिँ जिगु पट्टि ई वल, जिं छुं बियु धयागु चाहिँ जिके न्ह्याबलें मनय् दुगु खः। तर जिगु आः पढाइ हिसाबं जुल, जि ज्या यानाच्वनागु जुल, जि थः हे पहिला सक्षम जुइमाःपट्टि अवस्था जूलिं चाहिँ जिं उलि सक्रिय रूपमा लगे जुइ मफुत। तर छगू ह्वःताः थःगु नक्सां चूलात कि जिं चाहिँ थ्व खँ तया, मखु ला। नेपाल भाषाया म्ये छकः, जिं नेपाल भाषाया पट्टि प्याखं दय्‌केगु न्ह्यः चाहिँ वय्‌कःपिन्त कन्भिन्स यायेत चाहिँ जिं नेपाल भाषाया पट्टि संकिपा स्वकेगु पट्टि ह्वःताः छगू इन्भाइरोमेन्ट छगू क्रिएट याना, मखु ला। याना वय्‌कःपिन्त कन्भिन्स याना चाहिँ लिपते लाखे बाजु छगू संकिपा जिं स्वकुमि भाजु मय्‌जुपिनि न्ह्यःने चाहिँ न्ह्यब्वयेगु कुतः यानागु दु। ए, आः सिधये धुंकल कि गथे, छु जुयाच्वंगु दु लाखे बाजु? करिब 1 वर्ष दये धुंकल सुटिङ सिधल ला। तर जिं धाइथें, न्हाचः धाइथें, मखु ला, हरेक चिजया पट्टि छगू टाइम हे वइ खनी, वइ जुनि चाहिँ आः चाहिँ डबिङ जुइत स्टार्ट जुल का, एडिटिङ सिधय्‌का। का। अले थुके भचा VFX ज्या यायेमाःगु जुनि, लाखेयात प्रेजेन्टेसन यायेमाःगु जुनि चाहिँ अझ उके भतिचा टाइम नं काये फु। तर जितः गन लगे जू चाहिँ आः वइपट्टि मेगु वर्ष हे धायेमाल का, मखु ला, मेगु वर्ष वइपट्टि इन्द्रजात्रा चाहिँ क्यनेगु। हजुर, ए। यसो स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्सं इन्द्रजात्राबलय् स्वयादी धइगु आशा। आशा यानादिउ साँच्चै हो। छ लाखे पिहां वइपट्टि ई हे वइ जुलिं चाहिँ, मखु ला, जिं चाहिँ इन्द्रजात्रा न्ह्याबलें न्हापांनिसें इन्द्रजात्रा क्यनेगु जिगु छगू सोच दु, मखु ला। वला खः, खः। ल, जुन छिसं नेपाल भाषा संकिपा दय्‌कादिल, अथे नेपाली नं दय्‌केगु बिचाः दु कि मरु? नेपाली चाहिँ जितः आःतक बिचाः मरुनि, जिं धइनि मखु ला, जिं नेपाल भाषा ख्यलय् चाहिँ एक दशकं अप्वः जुइ धुंकल ला, ज्या यानाच्वनागु। अले वइ जुलिं चाहिँ आः चाहिँ जिगु ई दत, जिं चाहिँ नेपाल भाषापाखे चाहिँ जिगु पट्टि नं छगू कर्तव्य दु, मखु ला। जिं छुं योगदान बीमाः धइगु चाहिँ दया खः। यदि लाखे बाजु चाहिँ बांलाक जिं क्यने फत, स्वकुमि भाजुपिन्सं माया यानादिल धाःसा चाहिँ जिं हरेक वर्ष, हरेक वर्ष पिदन ला फइ मखु, तर 2 वर्ष छकःसां जिं नेपाल भाषाया संकिपा छगू दय्‌केगु जिगु मनं चाहिँ एकदमै तःधंगु इच्छा दु का। अथे ला स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्सं छुं नं बिचाः यानाच्वनादीगु दु धाःसा छि इहिपा धुंकाः छि थ्व संकिपा छितः बाय्‌बाय् याना वनी ला धइगु जुन बिचाः यानाच्वनादीगु दु, वय्‌कःपिनिगु बिचाः ला छिसं असफल यानादिल धायेमाली, छाय्‌धाःसा थौंकन्हय् तिनि छिसं यःम्ह मय्‌जुया पट्टि फिजिलय् म्हितादीगु दु। व गुकथं छितः चूलात छकः धयादिसँ ला। जिगु पट्टि विवाह चाहिँ ढाका ब्याहा यानागु जुल, मखु ला, ढाका ब्याहा यानाबलय् चाहिँ छु छगू अःपुल धाःसा चाहिँ, जि छु ज्या यानाच्वनागु खः, जि थ्व ज्या जितः निरन्तरता बी मास्ति वः, छितः यःसा जि राजी, मखुसा चाहिँ मखु धाःसा चाहिँ जि पहिले खः, एकदम क्लियर यानागु दु, मखु ला। व हे जुलिं नं जिं चाहिँ निरन्तरता बीगु हे जुल। अले मेगु खँ चाहिँ जस्तै छु धाःसा, जिं एज अ हिरोइन जुयाः निरन्तरता बी मफुसां बिस्तारै जस्तै आः ब्याहा जुइ धुंकाः फ्यामिली पट्टि खँ वइ, मचाखाचाया खँ वइ, मखु ला। व जुइबलय् ब्रेक जूसां नं जिं चाहिँ अब छु धाइ, प्रोडक्सनय् फिल्म प्रड्युस याये, अले व मखुसां नं जि लिपा मां जुयाः, भाउजु जुयाः, न्ह्यागु जुयाः छिकपिनि न्ह्यःने चाहिँ वयाच्वनी। संकिपापाखें तापाय् मखु बिचाः। हजुर, हजुर। उलिमछि माया कयाः जितः सतिकातःगु दु, मखु ला, स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्सं, जि तापाक वनेगु ला खँ हे जुइ मखु। अथे ला दुने, थ्व एभरग्रिन जुइत छुं अछि दु ला कि गथे खः? मचाबलय् प्याखं म्हितेमाः। वला खः, खः। मखु, थ्व दुने फिगर मस्यंकेत धाये, जिउ मस्यंकेत आः जस्तै हिरोइन जुइ धुन लाय्‌कि ला हरेक क्षेत्रय् झीसं बिचाः यायेमाः नि, नयेगुलिंनिसें कयाः, पलाः छिलिलिसें कयाः गन पिहां वनेमाःसां नं झीसं बिचाः यायेमाः। गुकथं थ्व अथे यानाच्वनादीगु दु छिसं? तसकं थाकुपट्टि ज्या खः छु। हजुर। दैनिक जिं छकः निकः जितः एकदम फिल जुइ छु। गयो नये मास्ति वइ, जिके ल्हातय् ध्यबा नं दु, जिके नयेगु नं दु, तर जिं नये फइ मखु छु। हजुर, हजुर। नये दइ मखु का, मला छाय् धाःसा गुलि सर्टेन वेट त लुज यायेमाः धकाः धाइ, गबलें गबलें ल्ह्वंकेमाः धकाः धाइ। जिं नभे धाःगु प्याखं यानाबलय् चाहिँ जितः ल्ह्वंकेमाः ने धकाः धाल। आः ल्ह्वंकेमाः धाल, व ला अःपु थें च्वन छु, नये मचा। मजा नयेकन। जितः व हे प्याखं म्हितेबलय् नं ल्ह्वंकेमाःपट्टि प्याखं वःसा यः। ए, हजुर, हजुर। व ला खः, खः। व हे खः, नयेगुलिं, अले द्यनेगुलिं जुल। हजुर। मला झी चाहिँ, आः थौंकन्हय् चाहिँ झन् गयो सिस्टम स्यंगु दु धाःसा चाहिँ, मोबाइलय् सं सं 12 बजे जुइ, अले दनीबलय् 8 बजे जुइ। व चाहिँ दक्वसिबय् बांमलाःपट्टि खः धकाः धाइ। तर जिं नं उइत चाहिँ ठ्याक्क त्वःते मफुनि छु। जिं नं आः सं सं लिबाइ, दनीबलय् लिबाइ। न्हापां दना, मखुला, एक्सरसाइज याना याःसा ज्यू धकाः धाइ। आः कुतः ला याना, अले नयेगुलिं चाहिँ एकदमै, एकदम केयरफुल, लः त्वनेगुलिं। अले एभरग्रिन जितः जिं धाइ नि न्हाचः नं, मचाबलय् म्हितेमाः खनि छु। जिं न्हापा म्हितेबलय्, जिं दक्वसिबय् पहिला म्युजिक भिडियो म्हितेबलय् जि 15 दँ दु, मखुला। अले उबलय् व जब पोस्टर वःबलय् चाहिँ जि उबलय् 16 दँ दये धुंकल। ए, 1 वर्ष लिपा, हजुर। 16 दँ दत। अले 16 दँ दत, व फोटो स्वइबलय् 16 दँ दुम्ह थें मच्वं छु, तःधंम्ह थें च्वं। अले उबलय् नं जितः धाःगु का। ब्याहा यात, मखुला, अले जिमि म्ह्याय् ला नकतिनि 16 दँ धाः चाहिँ अले खँ वल। मखुला, व जिका एभरग्रिन जितः मचाबलय् प्याखं म्हितेमाः नि। व ला खः ला। अय्सा, छि आः थौंकन्हय् खास छुके व्यस्त जुयाच्वनादिउ? छु म्युजिक भिडियो? म्युजिक भिडियोज त दु। जि नेपाल भाषाया र व अले नेपाली म्युजिक भिडियो निगू नं म्हिताच्वनागु दु। अले जिगु सिनेमायापट्टि, थ्व फिल्मयापट्टि डबिङया लागि जि रेडी जुयाच्वनागु दु। ए, अय्सा ई फ्यानाच्वनादिउ दु। अले मेगु खँ चाहिँ आः छेँय् नं ज्या यायेमाल ला। हजुर, ला, खः, खः। न्हापा गुलि ज्या यायेमाःगु, आः वइसिनं भतिचा अप्वः। गुलिंनिसें व स्वकुमि भाजु मय्जुपिनिगु न्ह्यसः ज्यू मखु कि, यक्व न्यनातयागु कथं छितः छगू न्ह्यसः तयेमाल छु ला। नेपालय् च्वंम्ह नाप ब्याहा मयासें पिने वनाच्वंम्ह नाप ब्याहा जुल धाःसा हल्ला फैले जुयाच्वंगु गुकथं खः छकः धयादिसँ ला। खास नं धायेमाल धाःसा, हजुर। जितः नेपालय् च्वंम्ह, विदेशय् च्वंम्ह न्ह्यागु जूसां झी नेपाःमित हे खः, मखुला, छगू थाय् जक चेन्ज जू दु। हजुर। अले गथे धाःसा जितः धाः वयेगु झ्वलय् नं, जितः नं थः हे लाय्कुलिइ च्वंपिं नाप हे ब्याहा यायेगु इच्छा दु खः, तर वय्कःपिन्सं चाहिँ भतिचा आः थ्व प्याखनय् म्हितीम्ह, मखुला, व्यवहार अनुसार कयाः गय् जुइ धइगु चाहिँ आँट याना मद्यू छु। ए, हजुर, ए थें च्वं का ला जितः। छितः यःम्ह दु कि मदु थन नेपालय्? नेपालय् यः ला फुक्कं यःपिं दु नि, मखुला, जितः अय् माया यानादीगु दु। अय् धइम्ह कि भचा आँट याना मद्यू थें च्वं। तर अले लिपा चाहिँ जि ब्याहा याये धुंकाः, ब्याहा यानागु अलमोस्ट दच्छि दइन ला। अले जितः चाहिँ छु धयादिल धाःसा वय्कलं चाहिँ, यदि छ हिरोइन, छ नाप जिं ब्याहा याये फइ ला मफइ ला, अथवा छंगु क्यारेक्टरय् जिं शंका याना, छंगुपट्टि ज्याय् जिं शंका याना ब्याहा मयाना जूसा चाहिँ जिं चाहिँ जिन्दगी दक्वसिबय् तःधंगु चिज हे जिं ल्हातय् काये फइ मखु धयाः चाहिँ वय्कलं जितः छन्हु धयादिल मखुला। व चाहिँ जिगु लागि एकदमै तःधंगु खः। झीगु थ्व संकिपाय् त्वःताः बाइ बाइ मयासें जुन छिसं निरन्तरता बियादिल, अथे न्हून्हूपट्टि संकिपा नं छिसं बियादी, संकिपा नं दय्कादी धइगु आशा यानाच्वना। अले छिसं एक स्वयेबलय् जितः थ्व भूमिका म्हिते मदु थें अथे छुं दु कि आःतक म्हितूगु बाहेक नं? जितः चाहिँ थ्व भूमिका म्हिते एक्ज्याक्टली वइ धाःसा नं जिगु भूमिका चाहिँ समाजय् चाहिँ छुं परिवर्तन वयेमाल छु, बांलाःगु परिवर्तन वयेमाल। अयोपट्टि चाहिँ रोल चाहिँ जितः एकदमै यायेगु इच्छा दु का छु। अले गुलि चूलाइ, गुलि चू मलाइ मखुला। अले जस अयोपट्टि इच्छा, भूमिका यायेगु इच्छा दु। ए, हजुर। अथे ला मनराज दाइ नं थ्व संगीतय् जुल, मम्मी नं म्ये हालादीगु दु, आः छि नं टक्क टक्क म्ये हाला वयाच्वनादीगु दु। बहिनीपिं नं थ्व हे क्षेत्रय् खः नि सा ला, जिमि केहेँ नं, हजुर। माइलीम्ह केहेँ चाहिँ जिगु डान्सय् दु, अञ्जला नकःमि, व नं म्युजिक भिडियो नं याः। अले चिरिकःमि केहेँ चाहिँ म्ये हालेगुली दु। आः चाहिँ भचा पढाइके बिजी का व। चिरिकःमि केहेँ चाहिँ नकतिनि 11 वंच्वं, अले पढाइके बिजी। अले केहेँपिं नं थ्व हे, आः जुन माइली बहिनी ला म्हितादी दइ ला, चिरिम्ह केहेँ नं थथे थ्व संकिपाय् दुहां वये अथे इच्छा यानादी? उइत इन्ट्रेस्ट मरु। उइत चाहिँ इन्ट्रेस्ट मरु का। उइत चाहिँ न्ह्याबलें जि बरु म्ये हाली मखुला, जितः हिरोइन जुइ मास्ति मवः धयाः धाइ। तर आः चाहिँ हानं जिपिं ठ्याक्क आइडेन्टिकल जुइ धुंकल छु, व ठ्याक्क जिगु ख्वाः वः का। अले जितः चाहिँ फुक्कसिनं अले छेँय् वइबलय् दाइतय्सं, आः छ बुरी जुयाः छं मम्हितल कि चाहिँ छिमि केहेँयात म्हितक्यु धयाः धाइ छु। ज्यू धयाः धाइ। अच्छा, अच्छा, सेम सेम नं जुइ नि फेस ला। अझ याना, अले संगीतय् दुने, थ्व संगीत ख्यलय् व जुन कलाकार क्षेत्रय् छु पाः थें च्वं छिसं स्वयेबलय्? आः व हे क्षेत्रय् झीसं म्ये, जुन भिजन म्हितेबलय् ला, ओके, डान्स निस याइ, थ्व संगीत लिसे स्वापू दु, कलाकार लिसे नं स्वापू दु, मला। तर संगीत ख्यलय् व थ्व कलाकार क्षेत्रय् छु छु पाः थें थें छुं जू दु ला? क्षेत्र लाइन चाहिँ छु धाये, थ्यनीगु गन्तव्य चाहिँ छगू हे खः, तर वनीगु लँपु भतिचा पाः धाः थें जू। सो, आः जिमिगु पट्टि ज्या याइबलय् चाहिँ गथे धाःसा जिपिं न्ह्यःने वइगु जुल। गुलि चाहिँ संगीत म्ये हालीपिं वय्कःपिं चाहिँ अप्वः थें न्ह्यःने जुइ जुल, मतलब प्लेब्याक धाइ वइ ज्या, प्लेब्याक सिंगर्स त जुल। अले आः जिपिं चाहिँ, वय्कःपिं चाहिँ छगू स्टुडियोके च्वनाः थःगु कलाकारिता क्यने फइ धाःसा जिपिं चाहिँ पिने वनेमाल ला। वइ जुनि, थाय् चाहिँ जिं धाइ नि, गन्तव्य चाहिँ छगू हे खः, थ्यंकेमाःगु थाय् चाहिँ छगू हे खः, तर भतिचा लँपु पाः। थाकु ला वय्कःपिन्त नं उलि थाकु, जिमित नं उलि थाकु ज्या याइबलय्। अले ठ्याक्क स्वयेबलय् चाहिँ जिमित भचा अप्वः थाकु। क्यामेरा फेस यायेमाला च्वनी झीसं, क्यामेरा फेस जक मखु या, सुटिङ झ्वलय् मखु ला, पिने वनीबलय् फुक्क मनूत बांलाः धाइपिं दइ मखु, गयो गयो बांमलाः नेगेटिभ कमेन्ट्स नं याइ छु। अयो, व चिज नं फेस याना नं, व चिज त फेस जक या मयासें, व चिज त इग्नोर याना नं जिमिसं ज्या यायेमाःगु दइ, अले याना चिकु तानो धाये दइ मखु, नयेमाल, अले छि धाइ फिगर मेन्टेन यायेमाल, एकदम थाकु छु। अले भचा ल्ह्वंसां का छ ला तसकं ल्ह्वन, आः जि थौंकन्हय् भचा ल्ह्वनाच्वना दु, मखु ला, अले छ ला गयो ल्ह्वन, आः भचा घटे यायेमाल धकाः धाइबलय् जि छु, व चाहिँ भचा थाकु। अले दुने, छिसं न्हू संकिपाय् जुन थः पलाः न्ह्याकेत दुने, जि छकः ताःगु का। जि हे ताःगु पति चिज। छिसं आराम दाइयात फोन यानाः भाय्‌यात धयादिल, व छगू आः दाइपिनिगु छगू सम्मानया नं खः। व गुकथं छिगु बिचालय् वल, व छकः धयादिसँ ला। व गबलय् धाःसा ड्याड सनया पति सुटिङ जुयाच्वंबलय् छिगु फोन वःगु खनी सा। आराम दाइ का, आशिषमा नेपाली फिल्मय् वनेत ला कि छुके भाय्‌यात धयादिल का। फोनय् खँ ल्हाःगु ताःगु छु जि। अझ अब छिसं न्ह्याबलें नं अथे फोन यानादी धयादिल। आः थःगु गुरुया हिसाबं नं जुल, आशीर्वाद कायेगु हिसाबं नं जुल। व गुकथं बिचाः वल ले? व बिचाः सिना नं व संस्कार धायेमाल ला। जिमि बा, मां, बाज्या, बजै, निनिपिन्सं ब्यूगु पति संस्कार खः व ला। जिके मनं वया, का जिं भाय्‌यात धायेमाः धकाः धयागु पति संस्कार मखुत, मखु ला। से मां नं आःतक हे भाय्‌यात, मां धयागु चाहिँ बजै नं बाज्यायात आःतक हे भाय्‌या, सुथय् दनाः भाय्‌या जुल। अयो खनाच्वं जुल, मखु ला, अले न्ह्यागु नं झी नखःचखःबलय् भाय्‌या जुल। व चिज चाहिँ जितः न्ह्याबलें यःगु पति छु। जितः तसकं यः। आः थौंकन्हय् चाहिँ छु धाःसा, वुमेन राइट्स धाइ, व धाइ, व धाइ, मखु ला, झी चाहिँ क्वय् च्वने मज्यू धाइ, तर व झी चाहिँ क्वय् च्वने मखु छु। जिगु पति वय्‌कःया निंतिं जिगु सम्मान खः, आदर खः। आर्यन दाइ ला जितः एकदमै, जितः थौं थन सुनानं थ्यंकल धाःसा चाहिँ आर्यन दाइ व सबिन दाइ, जिं सबिन दाइयात त्वःफिके मज्यू नि। सबिन शाक्य दाइ, वय्‌कःपिन्सं चाहिँ जितः माला हःगु जूगुलिं चाहिँ वय्‌कःपिं चाहिँ जिगु गुरुया स्थानय् दु। अले वय्‌कलं न्ह्याबलें फोन याःसां नं सबिन दाइ भाय्‌याति, आर्यन दाइ भाय्‌याति धाःगु जुल। अय्‌नं व हे जुयाः नं व संस्कार धाइ नि, न्हापांनिसें व पति, अले सुटिङय् वनीबलय् नं जिं क्यामेरा भाय्‌या जुल, डिरेक्टर जुल, अनं वयाः अले थःसिनं तःधिकःपिं फुक्कसितं भाय्‌या जुलिं चाहिँ व चाहिँ संस्कार हे धायेमाल। व जितः मनं वः मखु, वय् जुयाः थ्व श्रेय चाहिँ जितः वनी मखु, जिगु संस्कार, जितः बियादीगु संस्कार हे वनी का। हजुर, हजुर। कलाकारया म्हसीका ई नं लगभग क्वय् जाइ नं, छि थन छेँ झायादिल, थःगु नुगः खँ कनादिल, यक्व यक्व छितः सुभाय् नं देछाना। सुभाय्। नेपाल मण्डल टेलिभिजन, अले कलाकार म्हसीका ज्याझ्वःया फुक्कं प्रेजेन्टर्स धायेमाल। मखु ला, छिकपिन्त यक्व यक्व सुभाय्। जितः थौं थन वयाः चाहिँ नेवाः भाषां थःगु मनया खँ प्वंकेगु पति छगू ह्वःताः चूलाकादिल, मखु ला। अले स्वकुमि भाजुपिन्त नं दुनुगलंनिसें भिन्तुना देछानाच्वना। छिकपिन्सं जितः थुलि माया यानामदीगु जूगु खःसा जि थन थ्यंक थ्व 15 वर्ष दइन ला। जि एक्ज्याक्टली काउन्ट ला मयाना, दत जि अलमोस्ट 15 वर्ष दइ धुंकल। निरन्तरता बी फत, वय् जुयाः यक्व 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 सुभाय्। अले आः न्हाचः नं खँ वये धुंकल ला। लाखे भाजु जिं थःगु पति कुतः नं चाहिँ निर्माण यानाच्वनागु दु। व फिल्म रिलिज जुइबलय् चाहिँ छिकपिं सकलसित आः हे निमन्त्रणा बिया प्याखं स्वयाः अले न्ह्याबलें थथे हे माया यानादिसँ। अले नेवाः भाषां चाहिँ थःम्हं जक मखु, मस्तय्त नं ब्वलंकादिसँ। जितः नं आः थाकुइ धुंकल, छाय्धाःसा इन्टरभ्यू अप्वः थें नेपाली बी जूबलय् भचा थाकु। तर अय्नं छेँय् चाहिँ चलनचल्ती नवाइबलय् चाहिँ नेवाः भाषा नवाये जुलिं चाहिँ, मस्तय्त चाहिँ प्लिज, प्लिज, प्लिज नेवाः भाषां ब्वलंकादिसँ। जितः एकदमै मनय् लूगु खँ चाहिँ व हे खः। यक्व यक्व सुभाय् नं धयाच्वना। नेपाल मण्डल टेलिभिजनया न्ह्यब्वया कलाकार म्हसीका ई नं लगभग क्वय् झाइन। उकिं थौंयात जि शोभना बायां नं दुसा थन वंवं थुगु ज्याझ्वः गथे च्वं, बांलाः बांमलाः छुं नं कथंया सल्लाह सुझाव बीगु इच्छा दुसा अवश्य नं जिमित स्वापू तयादी धइगु भलसा कासें थौंयात बाय्, सुभाय्।